जय जोहार संगवारी हो, हमर चैनल म आप सबो झन के स्वागत हे। संगवारी हो, दुनिया म बहुत कन देश हे और सभी देश के एक अलग संस्कृति होथे अउ ओकर अलग-अलग खान-पान होथे, जेकर हिसाब से ओ देश ला जाने जाथे। लेकिन संगवारी हो, दुनिया म कई ठन ऐसे भी देश होथे, जेकर खान-पान ला देख के आप हड़बड़ा जहा। ओ देश के खाना ला आप मन खाए बर तो दूर, अगर कोनो खात भी देख डरहव ना, तो आप मन ला उल्टी आ जही। आज हमन बात करबो हमर देश के भंडार म स्थित उही देश पाकिस्तान के संगवारी देश चाइना के खान-पान के बारे म। सुनव संगवारी हो, अगर आप सब्बो झन ला हमर वीडियो अच्छा लगही, त हमर चैनल ला सब्सक्राइब तो करहचे करहा, अउ वो घंटियो ल बजा दहो ना। नंबर 1, घोंघी, वही जोन खेत खार नदिया म मिलथे, ओला चाइना के आदमी मन ह ना जिंदाए खा जाथे। एकर छोड़ पश्चिम दिशा म दू चार ठा अउ देश हे, उहू मन ह घोंघी ला जिंदा या कच्चाए खा जाथे, बिना तेल म उबाले। नंबर 2, चिंगरी। चिंगरी चाइना म बहुत ही महंगा मिलथे। वहाँ के रईस रईस आदमी मन ए शौक से खाथे। चिंगरी ला उमन ह गिलास म डाल देथे, शराब से भरे वाला गिलास म। अब जब चिंगरी ह कूद के बाहर भागत रहिथे ना, जैसे गिलास के मुंह तीर म आए रहिथे, ओतने टाइम उमन ह एला खा जाथे। ये उहाँ बहुत फेमस हे। नंबर 3, जिंदा मछली। चाइना के आदमी मन ह मछली खाना बहुत ही पसंद करथे। उहाँ के आदमी मन ह एक खास किस्म के खाना, जिंदा मछली खाना भी बहुत पसंद करथे। उहाँ जिंदा मछली ला मुड़ी बस ला छोड़ के ओकर पूरा शरीर ला तेल म तल देथे, जेकर कारण वो मछली आधा घंटा तक अउ जिंदा रहिथे, अउ उही मछली ला आदमी मन ला खाए बर दे देथे। त उहाँ के आदमी मन ए खाना ला बहुत पसंद करथे। नंबर 4, कच्चा सांप। उहाँ के आदमी मन ह सांप के मुड़ी ला काट के ओकर पेट ला साफ कर देथे, ओकर बाद ओला काट के खाए बर कच्चे म दे देथे। वहाँ ए डिश बहुत ही खाए जाथे। नंबर 5, गधा के मांस। उहाँ गधा के मांस ला बहुत ही चाव से खाए जाथे। उहाँ गधा ला मार के ओकर मांस ला निकाल के कच्चे खाए बर दे देथे, जेला उहाँ के आदमी मन बहुत ही चाव से खाथे। भले उहाँ के सरकार ये गधा के मांस ला बैन कर दे हे, लेकिन आज भी उहाँ लुका छिपी गधा के मांस ला खाए जाथे। नंबर 6, बेंदरा के दिमाग। चाइना म बेंदरा के दिमाग खाना एक आम बात हे। उहाँ रईस आदमी मन ह अपन शौक ला पूरा करे बर बेंदरा के दिमाग ला खाथे। उहाँ ये सब चीज खाना एक आम बात हे। भले उहाँ के सरकार ह बेंदरा के दिमाग ला खाए बर रोक लगा दे हे, लेकिन आज भी उहाँ कई जगह ऐसे हे, जहाँ पर आप मन ला बेंदरा के दिमाग खाए बर मिल जही। उहाँ बेंदरा के दिमाग खाना एक शान के बात माने जाथे। यही कारण बर उहाँ के अमीर लोग मन ह बेंदरा के दिमाग खाए बर बहुत सारा पैसा लुटा देथे। नंबर 7, मुसवा के पीला। चाइना के लोग मन ह उहाँ ऐसे ऐसे खाना खाथे, जेला अपन सोच के भी उल्टी कर दहा। उहाँ मुसवा के पीला तक ल नइ बचावय। उहाँ मुसवा के पीला इतना फेमस डिश हवय, जेला का पूछथस तैं। उहाँ मुसवा के पीला सबसे ज्यादा बिकने वाला मांस होथे। त संगवारी हो, आज के वीडियो इहें तक। ये कुछ खास खास खाना हवय, जोन चाइना म बहुत ही खास तरीका अउ खास शौक बर खाए जाथे। एकरे कारण उहाँ स्वाइन फ्लू अउ अभी आहे का बोलथे कोरोना वायरस, ये सब आथे। तो आप मन ये सब खाना पसंद करहा, हमला कमेंट म बताओ भाई।